12 මිනිත්තු වකි පාටියක නිස්පේ වඩා නුගන්නවා කොම ඉස්සෙතේ මෙම්බර් කන් හැම මිනිත්තු වාක පොළ දෙකේම ඉදි වඩා යනවා මම ඉස්සෙතේ මෙම්බර් න ෆුර්සතරු එවස් ඉජතර මෙම්බරක මේ බිල්ග බහොස්ක වාහක පුළ දක්වාක එදි වඩාම් ෆෙන් නොවේ එහෙම වීම මියා හිසාබුන් මේ බිල්ග බහොස් නිමුණීකම කණ්ඩාලා බිල්ග බහොස්ක ෆහුබස් විදාලම උතනචේ විදාලවන් බේන් ෆොලව වාකම වඤ්ඤා අරුන් මාෆ්‍රි දායරා ඉජතර මෙම්බර හුසෙන් රිසා ආදම ෆුර්සත අරුවන් අද शुक्रिया इज्जत रईस कानून नंबर देंग अब्लिक देहास करप्शन मनाकुरम आउट में कानून में मस्जिद फास्को 31 अगस्त का अमल करम फेशवे बेनलक्वा मुआहदाता कब्बलार 22 मार्च देहास हतेग्गा दिवराज सयुकफा वालिफ्दालुगे करप्शन अदकल मसे कुरमुगे मुआहदा यूनाइटेड नेशंस कन्वेंशन अगेंस्ट करप्शन ए मुआहदागे विहवन माद्दा बलार मुआहदागे बैवरिंग कौमिक कानून असासिया कानून निजाम के मैगंड मब्दत करियाय करवे गतुग मतिंग नुहक्कु मुसंदिकं कुशकं हिदुमं इसकन देमवाणे कम बार अलाफे आद अड़ में मजलियां हुशलिगे इज्जत मेंबर बहुस्करम मिदा कानून के कानून नंबर 9 अब्लिक इतिहास सादा दिवराज कानून नकुबात के फसते के फनारवन माद्दा जब मिगेनवन इस्लाह बेगतु तळमुगा बहु सिंगमन दियर और फाहकुरन वर्गिन इज्जत मेंबर फाहकुरवी मी इस्लाम का हमें के दौलत के वजीफा अदा करवा बेफुरन एकनी निस्बे वाथी इवस वजीफे अदा अणको कुल्लिय का तनवस कंग आगोते नेगी मुस्तंदिफा मिहु गवाह का नेतमुन्ना अदि कुंफुनितका एनोवेस अमिल तंदनुगा मसे कुराम मिहु गवाह का हिमन मकी मुहिम को मक्कम वर्गिन बेफुरन फाहकुरवा का और हाम कुरवे इंडिया अदे कानून को बात के सते का फनरवण माद्दा के रागा ये कानून के फसदे के 33 सन माद्दा का दौलत के मुअज़्ज़फ़ मानक फ़ेगत बलायरुगा और दन्नवाणी वर्गिन फ़रायत हिमेनि फ़वे फसदे 33 सन माद्दा के शवियनी के बुननी दौलत के मुअज़्ज़फ़ कम बुने फ़ेवनी इंतखाब करवे मकाम कम गावी नमवेस नोता अय्यन करवे मकाम कम गावी नमवेस नोता दायमी वजीफ़ा कम गावी नमवेस नोता वक्ती वजीफ़ा कम गावी नमवेस नोता कॉन्ट्रैक्ट उसूल नोता इनु उसूल को हवाल करवे वजीफ़ा कम गावी नमवेस दौले हिंगुम के बारा कानून हिदम के बारा अदल इंसाफ कायम करूंगा बार का मकाम तो गाती बे फरायत तका एतंतन के मुअज़्ज़फ़ुन्ना मिना मोसात के मेंबरुन्ना एतंतन के मुअज़्ज़फ़ुन्ना दौलत के कुंफुनि तका दौलत के मेजॉरिटी हिस्सा उन्ना कुंफुनि तो के मकाम तो गाती बे फरायत तका एतंतन के मुअज़्ज़फ़ुन हिमेने गतुं दौलत के बजटुं उजूर अनुवत मुसार अनुवत इनायत दे अनुवत इनुवस दौलत के मसूलियत अदा कुरा हम कोम्मे मुअज़्ज़फ़ के अदि में कानून का मकसद अटका कानून को मुफद्दाफावा रेगुलेटरी बॉडी तो के मेंबरुन्ना मुअज़्ज़फ़ुं दौलत के मुअज़्ज़फ़ुं का मुकाबले में है मानकुर मुझे हम तक बलायरुगा पर तफसील को मी मानकुर मुझे बैतंग आसवा का मानू फाह करे हमें क्या नहीं मेंबर फाह करे भी बैत को तरें प्राइवेट सेक्टर तक मसेकुरा बेफुन्ना इवस मसेकद नुकतिब्बा मुसंदिवेगिंगा फरायत फियवा गिना फरायत हिमने का मानू फाह करम ये मानू ऐदनी मी कमिटी मरहलागा में बहुस करो मंदा इरुगा मेंबरों के फाह करे कंतत का रियाय करवा कमुगे तजरिबा कारुना खबीरुंगे इतरो मशवरा हो दे मफो मी फास्ट वेगिंग अन्नान कम उम्मीद कर बार बार शुक्रिया देवी फरस्त इस तरह शुक्रिया इज्जत मेंबर मियादुगे वोट गडीगा मी बिल बलागतमा वोट उन्नान वाक देनवा मिहारोन मिदनी एजेंडा आइटम आशा का ए कमिटी तक उनशाला कंकं आशेपॉइंट एक गाँव नंबर 14 अब्लिक देहास 13 सियासी पार्टी गाँव इस्लाह के नमक बिल मुड़ी मस्जिद कमिटी दिरासा को निमी गोत के रिपोर्ट मी रिपोर्ट मस्जिद हुशालबाद बार मस्जिद के रियासत मी सरकार के फरातुन दिद्दू दायरा की इज्जत मेंबर अब्दुलतीफ मोहम्मद हुशालबाफावा गाँव नंबर 14 अब्लिक देहास 13 सियासी पार्टी गाँव इस्लाह के नमक बिल मुड़ी मस्जिद कमिटी दिरासा को निमी गोत के रिपोर्ट सरकार मिबिल होशेलम के बेनमकी सियासी पार्टी तक हिंगुमत दौलत के बजट फैसा दिनुमक एगानुगा खंडालाफा उसूल
इस्लाह कुरमशा गानूना खिलाफ व हालत मदकुरमुगा सियासी पार्टी तक जिम्मा उफुदम बारुल मट्टक वकी वकी अमल कुरा फरात जुर्मना कुरमुगे इतरुं पार्टी वेस जुर्मना कुरा गुतन हमजिस्मशा सियासी पार्टी रजिस्ट्री कुरुमग हुशला फॉर्म गानूनुगे जदवलुगा हिमेनुगे बदलुगा इलेक्शंस कमिशन कंडाला नमूनायक एग्गुवा गुतक मतिन हुशेले गुतन हमजिस्सो बिदुगे मसके कुरिय देवगे धन्यवादान मी बिदुगे प्रथम क्यों इव्वाफानी 30 अक्टोबर 2024 बेबुण विहिवण रैतुंगे मजदियोगे सालिस तीमवन जलसाग अदि 4 नवंबर 2024 बेबुण विहिवण रैतुंगे मजदियोगे सालिस फसवन जलसाग मी बिदामेद बहस्कोरेम फह नवंबर 2024 बेबुण विहिवण रैतुंगे मजदियोगे सालिस हवन जलसाग मी बिदु मजदियो बदाग तुम फास कोरव्वा मजदियोगे रैतुंगे मजदियोगे गवायतुगे सतेक हवन माद्दागे राग दशुं दिरासा कुरुम रैतुंगे मजदियोगे मुळि मजदियो कमिटिय फोनोन मुळे मजदियो कमिटी मी बिलुगे मसक्के कुरिय गेंगस्वावणी 12 नवंबर 2024 बेबुणु 2024 वन हरुगे मुळे मजदियोगे कमिटीगे हतरुण बद्दलमुगा ए बद्दलमुगा कमिटी बिद देइस्लाह गेन्नवा ए देइस्लाह एको कमिटी हाजिर वोटुगा बैरी वडान्नबि मेंबरुगे अगलबियतुम वणी बिल फास कुरव्वा एंकम मी बिदामेद मजदियो रियायत कोद्दब्वा गोते निम्मेव मट्टक मी रिपोर्ट उशालं मुळे मजदियो कमिटी दिरासा को निम्माफावा बिल मी रिपोर्ट के जदवल एक हिमिनिफावान मी रिपोर्ट बाउंस करो मैं कंडेर फावानी जुमले एक गडीर ए पीएनसी 30 नॉमिनेट एमडीपी अम्मिनेट एमडीए 3 मिनट जमहूरी पार्टी 3 मिनट एमएनपी 3 मिनट बाकी पार्टी का निस्बे वडा अनुगणवा को मैं इज्जत तेरे मेंबर का 2 मिनट वाकबुल देखेओ मैं इदि वडा अन्नो मैं इज्जत तेरे मेंबर न फुर्सत उड़वाल एवस इज्जतेरी मेंबर को बिलुगा बैर वडाम फनुवाती रईतुंगे मजदियो गवायतुगे नोदिया फसवन माद्दागे नूनुगे दरुं सरकार को फरातुन दिद्दू दायरा इज्जतेरी मेंबर अब्दलतीफ मोहम्मद हुशालुवाफावा गांव नंबर 4 ऑब्दिक 2013 सियासी पार्टी गानून इस्लाह गेनमुगे बिलुगे तिम्वन कियों इव्व अदि मियदुगे वोटु गडीगा मी बिदा वोट उन्नाने वाक दन्नो आदे मिहा हिसाबों अनेक अलगुन एंबरी मिदानी बजट बहुत सा एगोतों उस्वगत को मेदकोंडादी वाहक फुल दक्को में गेंदेवी मडवेदी दायरा की इज्जत मेंबर मोहम्मद शमीज अंगाउंड फुर्सत तरुण वाहक फुल निभादे शुक्रिया इज्जत रईस दौलतुं विहि फंसविय हुशाल वाफा मिवा फंसा 6.5 बिलियन रुपया ग बडु बजट की रईतुं मिहातन तहम्मल कुरमुंदा तकलीफ तक लिबिगेंदान फोनी मेवा एकम ग अरुण दन्ना इज्जत रईस वेतुदिय सरकार ग अम मिया गायक कुरावर्ग बडति बजट तक हदायग इफैसा तक एमी हुंग अमिल मसलहत तक बेणु कुरिकं एबहुरी इंगे इफैसा तक अरुण में एब जेहे मि सरकारुं रईतुन्न खशोर कोद्दें ए होदा मसके कुरा अरुण में सियासी वेरीम फिनिकोट्रीग बैतिब्बाफा दौले लूटुआ इंडिया म फिनिकोट्रीग बैतिब्बाफा रईतुन्न दक्कान मूने नोन्नान रईतुंगात गोस अरुण कोचित्तो कियाने कैफिये खेब हेके बोहरी दौलतुगे बोहरी एच्ची बिलीम फेन्न एहवीमा अळुगंडु गोवाल सरकार विहाविस अवहक एसीसी मिमसत बला शरई निजाम तेरे फुनु इज्जत रईस मिफद बडु बिया बजट की राज्य के रईतुं तसल्लिये गिरिस निर्मट्टक अदुगे रईसो जुमहूरिया डॉक्टर मोहम्मद मोइज हुशलुव्वी ओगातेरी बजट मी बजटुगा वकी रशेगे नंग हिमनिफ नुविकम वियस पुरिहार रशेगेस पुरी एमनिक फानु वौद फुल्तका एगोत एमसके कुरिया दानकम यागिंकं एबोय अरुण में गबूल करे जे हकीकते खरुदा होगे अदद जहाफ मिवनी रशेगे मिवनी कमेके बुने एहें एच्चे बेबुमुगे बदलुगे मी बजटुगे मफहूम की खंकम माने की रशेगे कमे फेशे इरा एक निम्मु एक नुनि में दिहा हर देमिगे न्यू नो इज्जत रईस मडवेली दिहा सतार वनहारुगे नर्दमागे निजाम फेशी
අධි මියදවස් 20% නිවිෆනේ වේතේදී ෆස් සහරුගේ කුඩරෂ බොඩරෂ නෙතේ කියා කොන්කමෙත්තෝ කුරි අලුන් සුවාල කොල්ලා ඒ ලදවෙති වාංජේ මියදු පෝඩියම් තක අරා ඒති මීති කිය බොඩති වගුන් වක්කන් කොෆ දවලේ ලූටුවාලා ෆකොස්ස බිකියඩි මිෝනි එච්චකේ ඕනි එච්චකේ එහෙන් කමොන් අලුගොන්නු මි සර්කාරක් ගෝවාලන් මඩවේ දායරා ඉහුමාල් වඩායි නුගෙන්නව ඒ මඩවේ දායරාගේ වර ගින තක්ලීෆ් තක එබොහොරි එවස් කමෙන්නේ මඩවේ දායරාගේ කුරේෆක ස්කෝල් මඩවේලීගේ ස්කෝලකී ජාග එදි විවේත් වෙදිය ෆස්සහරුස් ආදේශ කුරි ස්කෝලේ එහෙන්නම මි සර්කාරුගේ ෆේසි ගුණ ලිබි ෆයිබයි මඩවේ ස්කෝලුගේ බොඩ කුරේ විදාන කන් මල්ටි පර්පස් හෝලේ ලිබේන කම් ඒ මඩවේලී රයිතුන් ලිබේන තසල්ලියේ හැම එහෙන්කම මඩවේලී රයිතුන්ගේ එමෙ බොඩ හිතාමයකේ මඩවලීගේ රයිතුන් දිරිඋලේනේ බින්කොලෙන් නෙතුංග මස්ස එකම වෙස් හල්ලු ලිබිගෙන් දානකම මි බජටුන් අලුන් උම්මීද කුරා හැම එයා එක්ක හෝඩෙද්දෝග එස් ඔති එහා හාලු දක්කො හෝඩෙද්දෝග මගුතක ගිරා සරහත්ත හිමායක් කරු ඒ මිසරුකාරුගේ බෞද්ධකම අලුන් දෙකේ මගුතන් හෙදුමා හැම එයා එක්ක හෝඩෙද්දෝ කීස් බෝහියා වහිකමුගේ හැම හිද්දති රෂේ අලුන් ෆාහම් කරන් අලුන්ගේ දායරාගේ නඩල්ලා කීවස් කුඩ රෂේ එරසුකවස් බිමා බන්දරු එබ බේනුම් වේ එහෙන්කම මේ බජටුන් කොම්මෙස්වරිගේ තසල්ලියේ ලිබිගෙන් දානකම අලුවඬු උම්මීදු කුරා ඉස්සතේ රයිස් දවලතක් කොම්මෙ සර්කාරකුන් ඇස් දවලත ඛියානත්තර වෙෆා ගොස මෙෝනිකමකේ ඕනිකමකේ කියමුගේ ෆුර්සත් දෙවිගෙන් නුවාන දවලතෙන් ගන්නනි රයිතුන් ගාත රයිතුන් ඛිදමත් කුරුමා එහෙන් නෝනිය දවලතගේ බේනුමෙන්නේ වෙරිකම් රයිතුන් නෙතරේ කොම් වෙරිකමෙත් ඔන්නානි එහෙන් කමවා නම රයිතුන්ගේ ಖಜಾನಾ තිජෝරිගේ ෆූ හිෆෑන් දායරු එකන් අලුගොන්න මෙන් ලෝමරා බලහට්ටයගේ තිබෙවිගේ නුවාන රයිතුන් නම් අලුගොන්න මෙන් දක්කන් එබ ජෙහෙ මේ ගවම හිඟන් ජෙහෙනි රයිතුන් එදේ ගොතක්ක ආද ડોક્ટર මොහම්මද් මුයිස් බිගම් ගෙන්දවානි රයිතුන් එදේ ගොත රයිතුල්ලා ගාතු රයිතුල්ලා ඛිදමත් කරවා අද මිහාතරම් විස් කරවෝ මෙ ගෙන්දී එහෙ දෙහා සව්විස් और आर बजट बड़ो हिसाब तक जहादाफ करदा हो गते कमकु ए बजट की ए रयतुन एवस मंफा कुरा गोतक ए बजट नो बड़ते बिया मशरो तक फसते का रुफिया करदा हो जहा फतवकु एकम फुदनियनु लारी हो दे गोते वेस अदि लिबिगडना गोते वेस ए बजट को फेन्ना करने इज्जत रईस वेते सरकारो मिगोमवी बड़ते खियानत अलगन में नुबला मी मजलिस तेरेगा ठाईयाला तिबे लदवेतिवा अलगन में एब जेहे मिमसता बल मी मजलिस हाजिर को गेडमस इंक्वायरी फदडमस मी मस दौलत लूट वाला ऑफ दिया मी हुं खंत बल ए एकन नुबला अलगन में ना हिमेना कुन तिबे एकन ने इज्जत रईस अलगन में कोविड तेरेगा आइदोलन गे तेरेगा बातिबा अलगन में नेवा होली विस्कुरी वक्क कोबातो 30 मिलियन रुपया कोलकाता वाणी कोबातो फाइनेंस मिनिस्टर एडे जेहेनु तो में हायर कोफा ए तहगी कोरेवे ए दू कोल्लेवी के नुवाड पोडियम तक आराका ए दू कोल्लेवी के नुवाड वाके की कॉफी मेज तक इन्नाका एने के मिगोब बड गद्दारे मिगोब के वेलकम के तिबे हतर रईसों फेचके वजीरों फेचके तिबे मेहुन के बडति गद्दारो ए गद्दारो हिफा हायर कोरब के अलगन में मच्चा मेदो लाजिम इज्जत रईस अलगन में कबूल करेंगे हकीकत की अलगन में मितले गास्ती भी रईतुना नुगुली नूका ए हकीकत एगोता अलगन मसक करेंगे है नहीं रईतु एदे गोता रईतु मियादो एदेनी रईतु लखियानत तेरे में हूँ हिफा हायर करोमा एहन कम अलगन तकुरार को सरकार गोवाल वी हैव सवाह का एमी हूँ के मसता बला एमी हूँ हिफा हायर करोमा एमी हूँ कि मिगाव में कद्दार फती बाय कब बड़े दिखाई नूं कब मिगाव में बजट हुरिया तले फलोरत तक दंदे आइला तक बहा कुदिको गिरा एम फहों गोस आवटे गाँव को गिरिये गिर से गिरिवेस फड़ा कुदी कुदी को तक अलगन में एमिना फेनिकेन दिया शुक्रिया इज्जत रईस देवी फुर्सत शुक्रिया इज्जत मेंबर देंगा उन फुर्सत मेहरबानी केंदू दायरा इज्जत मेंबर मौरूफ जाकिर बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम शुक्रिया इससे रईस दावत के बजट देहास फंसवीस वणहारंग हुशैलिफा बजट अरुण में वाहक दक्कमुं बहुस्कुरमुं दायरो
අවුන් හිතන් අර සරුකාරු මෙම්බරුන්ගේ ලොලුගා අඳුන් අළුවන් විපද බජට මිහුෂලනී කීක්කුරම් බායි. ඉසතරයිස් අලගුණන් එගේ අඩ්ඩිහ දායිරාය එදායිරාගේ තරග්ගේගේ මශ්රූත බජටුගා ජහැෆිකම්ගා වා නම අදදු හැද්දිහ බිලියන සතේක බිලියන අරාගෙන් දාඩක. හම එවස් මෙම්බරක එදායිරාගා ජහම් බේනුම්වා ප්‍රජෙක්්ටුත නුජහා දූකොල්ලවේකෂෙන් ඕන්නානක. එහෙම වීමා PNCගේ ඉසතරි මෙම්බරුන්ගේ ලොලුගා අඳුනෙන් ගලවා කොම්මෙ දායිරායක කණ්ඩලිෆාවා දෙබිලියන් රුෆියාමී තිබේෆුලාගේ දායිරායන් එච්චකේ හම අනෙන් මෙම්බරු ගෙනස්සාවේ සම එදබිලියන් රුෆියා දක්කාවා මියොත්තියෙන් නුන් හෙයේ තිබේෆුලාගේ දායිරාය දෙබිලියන් රුෆියා. එහෙන් ජස්සවමුන් ගෙන්ගොස් එහෙන් හද්දවමුන් පාටීගේ මෙම්බරුන්ගේ ලොලුගා අඳුන් අලවා වාවද්දාෆාමි තිබී. ඉසත රයිස් මි බජටු වෙගෙම්බි දනී රයිසු ජුමුහූරියාගේ පෑම් පොළුගා ආදේශ කුරන් මජබූර් කුරුවනි බජටක. ඉසත රයිස් මි බජට මි වෙගෙන් දනී මිනිස්ටරුන්ගේ ෆහතුන් ආදේශ කුරන් සදාන් ජහන් දාංජෙහේ බජටක මෙම්බරු මිනිස්ටරුන් සරකාරුගේ වෙරින්ගේ ෆහතුන් සදාන් ජහා ආදේශකොගේ මෙනුවී එවස් ප්‍රොජෙක්ටෙන් එවස් මශ්රුවේ රශෙක්ගා හිංගන් නුලිබේන බජටක. කෙන්දූ දායිරාගේ රයිතුන් වික කොල්ලානේ බජටකං මිෆාරෝ මි බජට ෆුරතම් ෆාර වෙගෙන් මිදනී. ඉසත රයිස් කෙන්දූ දායිරාගේ රයිතුන් මිෆාරු MDP රයිතුන්ගේ මජලියක ඉන්තිහාබ කුරීති. දිවරාජ්‍යගේ තාරීහුගා ෆුරතම ෆහර ෆිකුර බලා දායිරාය විකකො නිකමති කොල්ලානේ බජට මි බජට වෙගෙන් මිදනී. අලුවණු කෙන්දූ දායිරාගේ රයිතුන්ගේ අරිහුන් ඉන්තිහාය මාෆන් එදෙන් තිය මෙම්බරුන් තිය රයිතුන් MDP මෙම්බරකු මිෆාරු රයිතුන් මජලිහන් හොවා දෙව්වීති දෙහස් ෆන්සවීස් වන අහරුගේ බජටුගා හම එකච්චවෙස් දායිරාගේ රයිතුන කන්නේ. එහෙන් නමවෙස් අලුගඩක් කුරවුණු මසක්කත මිකමුගා කුරාණන් රයිතුන් බේනුම්කමුගා වානම අලුගොන් මිමගාමුන් ඉස්තිෆා දෙම්වෙස් මිහිරි තයියාර. කෙන්දූ දායිරාගේ රයිතුන් නම් හම එකච්චවෙස් ඉසත රයිස් මේ බජටුගා නැති. සබබකී MDP මෙම්බරකු හොවීති සියාසී ෆිකුරක බිනාකෝ ෆුරතම ෆහර රයිතුන්ගේ මෙදුගා තෆාත් කුරුංගු ෆද්දාලි බජට්. ඉසත රයිස් මි බජටකී රයිතුන් බිකකුරා වියෆාරිත ෆුඩාලා බජට සියාසී ෆිකුර තෆාත් කුරානේ ෆුරතම බජට මි බජටකී ටෙක්ස් බොඩු හරදු බොඩු දරණීග බජට ඉසත රයිස්. දෙහා සව්වීස් වනහරු නිම්මාලී මිහාතන එං අහරුගේ තෙරේගා 22 බිලියන් රුෆියාගේ දරණි. උෆද්දාලාෆා අලගොන් මෙන්න ෆෙන්නන් ඔති දෙහස් ෆන්සවීස් වන අහරුගේ බජටුගා ඉසත රයිස් 9 බිලියන් රුෆියා දරා ජුම්ල අදදු සතයක 50 බිලියන් රුෆියාය දවල්තුගේ දරණි අරවාලි බජටකා එක්ගොත. ආසන්දයා අසාසි හිදුමත්තකුන් රයිතුන් කුරියන් ඔන් අහරු කොම්මෙ ගේබිසියකුන් 50 හාස් රුෆියාය සතයක එල්ලක්ක රුෆියා දවත දක්කන් ජෙහේ කාල ගොතක බජටුගේ කංකං එකුලවාලා ෆෝති කොවිඩුගේ ෆහ ආම්දනී ෆුරතම ෆහර දරත් දුවාලි සරුකාරකම් මි සරුකාරුවගේ මිදනී ඉසත රයිස් කම් මිහෙන් එක්කමුගා වියස්විස් කෙන්දූ දායිරාගේ රයිතුම් විස් තරග්ගීයා කංකම් බේනුම්වේ. එදායිරාගේ රජෂුකා හුරි මුහිම්මු මශ්රූතක බලායරු කෙන්දූගේ බඳරුගේ දතිකං ඉන්තිහාය බොඩු කෙන්දූගේ බෝහියා වහිකමං ඉන්තිහාය බොඩු කෙන්දූගේ බිං ඔති ෆුරිෆා තොජ්ජහිෆා කෙන්දු රයිතුම් බේනුම්වේ බිං හික්කා බෝහියා වහිකං ලිබෙක්. අලුගණුගේ සිම්මායකී දායිරාගේ රයිතුන්ගේ හග්ගුගා මිවාහක රයිතුන්ගේ මජ්ලිහුගා දෙක්කුන් අලුගණු එදෙනී තෆාත් කුරුමෙන් නැති මිකංකන් දායිරාගේ රයිතුන්න කොද්දිනුම. හම එහෙම්මේ කෙන්දු දායිරාගේ කුඩරිකිලුගා ෆෙනා නරුදමාගේ මසක්ක වණී හුට්ටිෆා ඉන්තිහාය දායිරාගේ රයිතුන් මිහග්ගුතක වණී බේනුම් වෙෆා බෝහියා වහිකමා රග්ගිරුමුගේ මස්සලය කීවෙස් කුඩරිකිල දිමායෆාවා නුහන බොඩු කම්බොඩු උන්තකේ. අම ඒගොතන් අලුගණුගේ දායිරාගේ මශූර් කමදු ආද කමදූගේ වෙස් වණී බෝහියා වහිකම ඉන්තිහාය බේනුම් වෙෆා රග්ගිරුමුගේ මස්සලයා එරටුගේ රයිතුන්ගේ උම්මීදෙක්කම් ගාවා කන්වෙන්ෂන් සෙන්ටරුගේ මස්සල කීවෙස් අලගොන් මෙන් කමදූගේ රයිතුන් ෆුද්දම් බේනුම් වෙෆා නුෆුදි වා මශ්රූවේ. අම එහෙම්මේ දායිරාගේ කිහාදුගේ ෆෙනා නරුදමාගේ මසක්ක වණී ෆෙට්ටි හුට්ටිෆා කුරිය නොගොස්සා දායිරාගේ රයිතුන් බේනුම් වණී බජටුගා නෙක්කමුගා විනම වෙස් එකංකම් කිහාදුගේ රයිතුන්න කොද්දෙන් අධහම එහෙම්මේ බෝහියා වහිකමා
කරන්ටු වියුග රංගල කොද්දිනුමකි කිහාදුග රයිතුන්ගේ වරබ්බොඩු එදුමෙක්කමුගා දන්නවා. අමයකොත දායරාග රටට මදවෙස්නු ෆස්වර කරන්න එබොයි දොම්ෆණුග රයිතුම් වෙස් එදැනි දොම්ෆණුග බිංහික්කා දිනුමයි බෝහියාවහිකන් දොම්ෆණුගා ගායම කොද්දිනුමා ෆෙනා නරුදමා බන්දරුග මස්සල හල්ලු කොද්දිනුම. ඉසත රයිස් හරදු වනී ඉක්තිසෝදි හාලතා නුබද්දලු මින්වරක බොඩු කොෆ්ෆා. අල්ගොන් මෙන්න දෙහා සව්වීස් වනහරු නිමිදායරු මිෆෙන්නනී විමන්සරු. දෙහා සව්වීස් වනහරුගේ මාලී කන්ත ඉජතර මෙම්බර් මඩුකල් දබා නිසාමි මස්තයකවන පුරුසත් මෙරණි මච්චොංගුලි උතුරු දායරාගේ ඉජතර මෙම්බර් ඉබ්‍රාහිම් මත. Izzat Rais mi arun nizami nukta mi naganje huni bay memberungam kandeligen dogu maalumatu mi budgetuge bahuskura wagutuga dakwa mi fuloge wagutu nagalati demme vidalwi kendu dairaen evves mi waude enuwata masakkate nekkama raisge waudu fotuga sabbis wana sofaga kendu dairaen ඉජතර මෙම්බර් මඩුකල් දබා ඉජතර මෙම්බර් මඩුකල් දබා ඉජතර මෙම්බර් ඉජතර මෙම්බර් එන් ඉජතර මෙම්බර් දක්කා වාහකය රද්දු දින මොගතුන් අනෙන් ඉජතර මෙම්බර් ක නිසාමී නුක්තය නොනෙන්ගෙවෙන එහෙම නිසාමී නුක්තයක් මග බදයන් නොගන්න වාහක දක්කම ගන්ද ඉජතර මෙම්බර් වාහක ලොකුලේකෙන් ගොස්තර මත ಶುಕ್ರಿಯಾ ಇಜ್ಜತ್ ರೈಸ್ ಅಳುಗೊಂಡು ಎವ್ವೆಸ್ ವರಗ ಬಾದು ಫುತೆಗೆ ವಾಹಕ ನುದಕ್ಕಂ ಅಳುಗೊಂಡು ಮಿದಕ್ಕಣಿ ಸೀದಾ ಮಿ ದೇಹ ಸ್ಪಂಸವಿ ಸೊಣಾರುಗೆ ಬಜೆಟ್ಗೆ ವಾಹಕ ಆದೆ ದೇಹ ಸ್ಪಂಸವಿ ಸೊಣಾರು ಮಾಲೀಕಂಕ ಮೆನೇಜ್ ಕುರಿ ಗೋಸ್ ಕೊರೆ ಅಳುಗೊಂಡು ಮಿದಣ್ಣವಣಿ ಅಣ್ಣ ಹರುವೆಸ್ ಲಫಾಕುರ ಬಜೆಟ್ ಬಲಾಯರು ಕಂಕಂ ಹುರಿ ಮುಳಿಂಗ್ ಗೋಸ್ ಕೊರೆ ಅಳುಗೊಂಡು ಮಿದಣ್ಣವಣಿ ಮಿಯಹರುಗೆ ದೌಲ್ತುಗೆ ಬಜೆಟುಗ ದೇಹ ಸ್ಪಂಸವಿ ಸೊಣಾರ ಕನ್ನಡಾಫೆ ಬಜೆಟುಗ ಅವತಿ ರೈತು ಮಜ್ಲೀಹುಗೆ ವಾಕಿ ಮಾದು ಮೆಂಬರುಂ ಕೊಳೆ ಬೇಣುಂ ವಾಗೋದ ಕಂಕಂ ಫುದ್ದಾದ ಗೊದರೆ ಗಿಣ ಮೆಂಬರುಂಗೆ ರತ್ತೋಗೆ ತರಗ್ಗಿಗೆ ಮಶ್ರೂತಕ್ಕೆ ಬಜೆಟುಗ ಜೈಫೈ ನೆತೆ ಮುಳಿಂಗ್ ಒಳುವಾಯಲನಿ ಬೇಲಕ್ಕ ಮುವಜ್ಜಫುಂ ದೇಹ ಸ್ಪಂಸವಿ ಸೊಣಾರ ದೌಲ್ತುಗ ತಿಬೆ ಎರುಗ ಬೇಲಕ್ಕ ಮುವಜ್ಜಫುಣ್ಣ ಸಾದ ಬಿಲಿಯನ್ ರುಫಿಯಾ ಹರದು ಕುರಾಗೋತ ದೌಲ್ತುಗ ಬಜೆಟುಗ ಜಹಾಫೋತಿ ಇಜ್ಜತೆ ರೈಸ್ ಅಸಾಸಿ ಪೆನ್ಷನ್ ಗೊತ್ತುಗ ಫತ್ಸಾಸ್ ರುಫಿಯಾ ದೇಂಗಂ ಅದದು ಬಜೆಟ್ ಗಾವತಿ ಕುಡಗೊಫ್ಫ ಕೀ ವೆಗೆಂತೋ ಅಸಾಸಿ ಪೆನ್ಷನ್ ಎ ಫತ್ಸಾಸ್ ರುಫಿಯಾ ಕುಡಕುರ ಗೊತ್ತ ನುವತ ಬಜೆಟ್ ಗ ಜಹಾಫೆಂ ಅದದು ಕುಡಕೊಗ್ಗೆನ್ ತಿಯೋಳೆನಿ ಕೊಂ ಕಮೆಂ ಎಬೇಫುಳುಂ ಕುರಿತು ಎವ್ವರೆ ಮಾರಂಗಳು ವಾಣೆ ಕುರಿಗೆ ರೈಸುಣ್ಣದ್ದೆ ಇನಾಯತ್ತಕ ದೆಂಗ ಸೆಹೆಂ ಎಹೆಂ ಕಾಲ ಫರಾತ್ತಕ ದೆ ಇನಾಯತ್ತ ಮಡುಗೊಫ್ಫ ಎ ಫತ್ಸಾಸ್ ರುಫಿಯಾ ದೆ ಕುರಿಗೆ ದುವಸ್ವಿ ಉಮ್ರುನ್ ದೊರಿಗೆ ಮೀಹುಣ್ಣಂ ಎ ಫಾಸಾ ಬೇವಿಯ ಇಜತ್ತ ರೈಸ್ ಮಸ್ರೂತ ಬಜೆಟ್ ಗ ನೆತುಮಕಿ ಕಶಿಯಾರು ಸಿಯಾಸತೆಗೆ ಫೆರುಂಕಮುಗ ಆಳುಗೊಂಡು ದಣ್ಣವಾದಂ ಗೆದೊರರಿಕಮುಗೆ ಬಜೆಟೆ ಬುಣೆ ವಾಹಕ ದಕ್ಕಾಯರುಗ ಫಾಯ್ತು ವಿಧಿಯ ತಿಂಗ ಹರವ್ವುರೆ ಮಿಯ ದೇಹಾಸ್ ಪಂಚವೀಸ್ವಣ ಹರ ಲಫಾಕುರ ದೌತುಗ ಬಜೆಟುಗ ಗೆದೊರವರಿಕಮ ಕಂಡಾಳಾಫ ಮಿಂವರು ಅದದು ಕೂಡ ಒಳುವಾಲಂವೆಗೆ ವಿದಾಳವಿ 50% ಒಣ್ಣಾಣಿ ಗೆದೊರವರಿಕಮರೆ ಎ ನಮ ಸಿಜತೆ ರೈಸ್ ಮಿಯೊತ್ತಿ ಲಿಯಫಾ ಎಮ್ಮೆ 100% ಗೆದೊರವರಿಕಮ ಜತ್ಸವಾಫ ಒತಿ ಹರತ ಬಡುಕೊಫಾ ವಣಿ ಮುಳಿಂವೆಸ್ ಇದಾರಿ ಕಂಕಂ ಹಲ್ಲು ಕುರುಮ ಇದಾರಿಕಂಕ ಮೆನೇಜ್ ಕುರುಮ ರಿಕರೆಂಟ್ ಹರದು ಬಡು ಕುರುಮ ಸರ್ಕಾರಗ ವೌತ ಬಜೆಟುಗ ಹಿಮಣಾಫ ನುವಾಕಮಿ ಅಣೆ ಬಡು ಕಂಬಡು ಇಜ್ಜತ ರೈಸ್ ವೆರಿಕಮಕಂ ಅಣ್ಣನಿ ಎತ ವೌದ ರೈತುನ್ನ ವೆಗೆಂ ಆಸ್ ನಿಮ್ಮಾಫ ಎಕ್ಕೊಂ ಎವೌತಂ ಹಂದ ನತ್ತಾಲಾಫ ಮುಳಿಂಗ್ ಆ ವೌದು ಫಚ್ಚ ವಮುಂ ಎದಣಿ ದೌತುಗ ಬಜೆಟುಗ ವೆಫಾವ ವೌತ ಫುದ್ದಾಣೆ ವಾಹಕ ಜಹಾಫ ನೆತುಮಕಿ ಕಂಬಡು ಮೇ ಕೌನ್ಸಿಲ್ ತಗ ಕಣಾಳಾಫ ದೌತುಗ ಬಜೆಟ್ಗ ಕಂಡಾಳಾಫಾವ ಬ್ಲೋಕ್ ಕುರಾಂಟು 1 ಬಿಲಿಯನ್ ರುಫಿಯಾ ವಣಿ ಉಣಿಕೊಫ್ಫ ಮೀ ಹಗೀಗ ಮೀ ಒಳುವಾಲು ಮೆ ನೂ ಕಂಗೊ ಗೊಮ್ಮಿ ದೆಂಗಣೆಕ್ಕ ಹೇಫುಳುಕಮುಂ ಇದುರ್ ಕಾಂಟಿಂಜೆನ್ಸಿಗೆ ತಿಮಣ್ಣ ಹುಷಾಳಿಯ ವಿದಾಳುವೆ ಸಿಟಿಯ ಹುಷಾಳಾಫಾವ ಕಂಗಾಳಗೊಂಡು ಮಿಫುರ್ಸತುಗ ಹಂದಾಂ ಕೊಲ್ಲಂ ಎ ನಮವಿಸ್ ಅದಿವಿಸ್ ಬಜೆಟ್ ಫೊತುಗ ಒತಿ ಕೌನ್ಸಿಲ್ ತ ಕಂಡಾಳಾಫಾವ ಬ್ಲೋಕ್ ಕುರಾಂಟು ಮದುಕೊ ಆಸಂದ ಕಂಡಾಫ ಅಣೆಕ್ಕ ಸಲಾಂಜಂಗ ಸಿಯಾಸತುಕ ಮಿದಣಿ ಇಜ್ಜತೆ ರೈಸ್ ಹಾಮ ಹಗ್ಗು ತದೆಮ್ಮಿ ಇಯ್ಯಗ ಆಳುಗೊಂಡು ದರಿಫುಳಕ್ ಗೋಯಾಗೆ ಏಡಿಕೆ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ ದಿಯ ಆಳುಗಂಡುಗೆ ಆತುಂ ಫಸ್ಸತೇಕ ರುಫಿಯಾ ಚಾರ್ಜ್ ಕುರಿಯೆ ಆಳುಗಂಡುಗೆ ಆತುಂ ಚಾರ್ಜ್ ಕುರಿಯೆ ಆಳುಗೊಂಡು ದೆಣ್ಣವಿಂಗ್ ಕೀ ವೆಗೆಂತೋ ಆಳುಗೊಂಡು ಮೆಣ್ಣಮ್ಮಿ ಇನ್ಶೂರೆನ್ಸ್ ಲಿಬೇರು ಆಳುಗೊಂಡು ಆತುಂ ಚಾರ್ಜ್ ಕುರಣಿ ಇದಾಳುವಿ ಸಿಯಾಸತಗ್ಗೆನ ಬದಲಾಗುಳಿಗೆ ಮಿಯೊತ್ತಿ ಆಳುಗೊಂಡು ತುಕ ಸ್ಲಿಪ್ ಆಳುಗೊಂಡು ವಾಣಿ ಮೀ ಇದಾರಾಗೆ ಇನ್ಶೂರೆನ್ಸ್ ಬೇ ಫರಾತ್ತಕ ಹುಷಾಳಾಫ ಕೀ ವೆಗೆಂತೋ ಆಳುಗೊಂಡು ಮೆಂಗೆ ಆಸಂದೈ ಆಳುಗೊಂಡು ಮೆಣ್ಣ ಲಿಬೆ ಇನ್ಶೂರೆನ್ಸ್ ಸ್ಕೀಮು ಕಡಂವಿ ಸಿಯಾಸತಗ್ಗೆಣವೆ ನುಕಸಿಯಾರು ಬದಲುಗೆ ಸಾಬುಂ ಮಿಗೆಲ್ಲು ಮಿದಣಿ ರೈತುನ ವಮು ಹರದು ಕುಡುಕುರುಮ ರಾವಾಫಾವ ಕಂಕಂ ಹಾಸಿಲ್ ಕುರುಮ್ಗೆ ಗಾಬಿಲು ಕಮೆಂ ಇಜ್ಜತೆ ರೈಸ್ ದೇಹ ಸ್ಪಂಸವೀಸ್ವಣ ಹರ ಕಂಡಾಳಾಫಾವ ಬಜೆಟುಗ ಫೆಣ್ಣಾಕಂ ಅಳಗೊಂಡು ಮೆಣ್ಣ ಕಣ್ಣೆ ರೈತುನ್ನ ವ್ಯವಹಾರತ ಹೋಗಿ ಜೀಬಂ ಎಬ್ಬಾಣ ಹುಸ್ಕೊಲ್ಲಾಣೆ ಬಜೆಟ್ ದೇಹ ಸ್ಪಂಸವೀಸ್ವಣ ಹರುಗ ಬಜೆಟಗಿ ಮಿಹಾರುವೆಸ್ ಟೆಕ್ಸ್ ಬಡುಕೊಗ್ಗೆಂ ಸಿನಾತ್ತಕ ಕುರಣಿ ನೇದವೆ ಅಸರುಕಂ ಸಿನಾತ್ತೋಗತಿ ಫರಾತ್ತಕ ಬುಣಮುಂದಾಯರುಗ
බීරුකම් ෆතෙද්දී ටෙක්ස් ඉන්තිහාය ටෙක්ස් බේස් ෆුලා කුරාණ මේ විදාළුව වඩාගෙන් එකි දිවදිමාදුන් ටෙක්ස් නගම් ෆෙට්ටවීම ඉන්ඩස්ට්‍රී දානී ෆුඩෙමුන් සතේක $20 මිලියන් හිලේහි ඕදානකම ಬಜೆಟುಗ ಜಸ್ಸಾಫ್ ಎಂಗಿರುಗ ದೇಹ ಸವ್ವೀಸ್ ವಣ ಹರುಗ ಅಹರು ನಿಮಿಗೆ ಮಿದಣಿ ಹಿಲೇ ಹೀಗೆ ಗೊತ್ತುಗ ಎಮ್ಮೆ ರುಫಿಯಾ ಎವ್ವೆಸ್ ಬೇರುಗ ಗೋಮ ಕೊಂಗಿಜತ್ತ ರೈಸ್ ಹೋದಿಫಾ ನೆಕ್ಕಂ ಅಳುಗೊಂಡು ಫಾಹ ಕುರಂಗ್ ಡೆಫಿಸಿಟ್ ಕುಡೆ ಬುಣೆ ಹಿಸಾಬಂ ಹದಣಿ ಮಕರು ರೈತುಂ ಹಾದುಗ ಜಸ್ಸಾ ಲೇಣೆ ಬಜೆಟ್ ಫೊತೆಗೆ ಗೊತ್ತುಗ ಅಮಿಯೊತ್ತಿ ಎಕುಲವಾದ ವಾಫಾ ಟ್ಯಾಕ್ಸ್ ಬಡು ಹರದು ಬಡು ದಾರಣಿ ಬಡು ಬಜೆಟ್ ಇಜತ್ತ ರೈಸ್ ಮಿ ಬಜೆಟಕಿ ರಾಜ್ಯಗೆ ಫತುರಿರ್ಕಮ ಇಕ್ಸಾದ ರಂಗಳು ಆಹಾರ ದೇಹಾಸ್ ಪಂಚವೀಸವಣ ಆಹಾರ ವಾಣಕಮ ಲಫಾಕುರಿಕಮ ಗಾವಿಯಸ್ವಿಸ್ ಅಳಗೊಂಡ ಮೆಣ್ಣ ಬಜೆಟ್ ಫತುಗ ಜಾಫರ್ ಅದು ತಕ್ಕ ಹಿಸಾಬ್ ತಕ್ಕ ಬಲಾರು ಫೆಣ್ಣಣಿ ದಿವೆ ರಾಜ್ಯಂ ಹೇಗೆ ಗೆಲ್ಲು ತಕ್ಕೆ ಕುರಾಣೆ ಅದು ತಕ್ಕೆ ಗೊತ್ತುಗ ಅಮ್ಮ ಹೆಮ್ಮೆ ಅಳಗೊಂಡು ಕುರಿಂಗ್ವಿಸ್ ದಂಡವಿ ಹೆನ್ ದಾವದತ್ಗ ದಾರಾಣಿ ಜುಮ್ಲ ದಾರಾಣಿ ಸತೇಕ ಫನ್ಸಾಸ್ ಫಸ್ಟ್ ಬಿಲಿಯಣ ಬೊಡುವೆಗೆಂದ ಬಜೆಟ್ ಗೊತ್ತುಗ ಅಳಗೊಂಡ ಮೆಣ್ಣ ಮಿ ಬಜೆಟ್ ಮಿ ಫಂಡಣಿ ಮಿಹಾತನ ಹುಷಳಿ ಎಮ್ಮೆ ಹಾಮ ಕಣ್ಣೆ ಸಿರ್ರುವೆರಿ ಹೀಲತ್ತೆರಿ ಮಕರುವರಿ ಬಜೆಟ್ ಇಜ್ಜತ್ತೆ ರೈಸ್ ಮಿ ಬಜೆಟ್ ಮಿಗೊದ ಫಾಸ್ ವೆಜ್ಜಕಮ್ ಗವಾಣಮ್ಮ ದಿವೆ ರೈತುಣ್ಣ ಮಿ ರೈತುಂಗ ಮಜ್ಲಿಹುಗ ಮೆಂಬರು ಫಾಸ್ ಕುರವುಣಿತಿ ಕಂಬಡುವಾಣೆ ದೇಹ ಸ್ವಂಸವೀಸೋಣ ಹರುಗ ಬಜೆಟುಗ ಗಾನೂನ ಹಿಲಾಫ್ ಎತ ಕಮೆಂಗ್ ಇಜ್ಜತ್ತೆ ರೈಸ್ ಹಿಮೆಣಿಫಾ ವಾಕಮಿ ಅದು ಎವ್ವರು ಮಾಬಡು ಕಂಬಡುಮೆ ದೌತುಗ ಬಜೆಟ್ ಹುಷಳುಮುಗ ಗಾನೂನಿ ಗೊತ್ತು ಫುರಿಹಮ ಕುರಂಜೆ ಎತಂ ಇಜುರಾತಕ ಫುರಿಹಮ ನೊಕೊ ಹುಷಾಳಾಫಾ ವಾಕಮಿ ಅಳಗೊಂಡ್ಮೆಗೆ ಕಂಬಡುಮೆ ಅಳಗೊಂಡ್ಮೆಂಗ್ ಐ ದೇಹ ಸವ್ವೀಸೋಣ ಹರು ನಿಮಿದಾ ಮಿಯಹರುಗೆ ಬಜೆಟ್ ಹರದುಕೊಂ ಹುಸ್ಕೊಲ್ಲಿ ಗೊತ್ತುಗೆ ತಫ್ಸೀಲ್ ಬುಣದೇರೆ ಬುಣಮುಂ ಕಿಯಮುಂ ಆದಸ್ ಕುರಮು ಮಿಯದಾಹ ಮೆಂಗಾರು ಜತೆ ರೈಸ್ ದೇಹ ಸವ್ವೀಸ್ ವಣಹರುಗ ಬಜೆಟಂ ಹೆದಿಗೊತೆ ನುಬುಣದಿ ಅಣಕ್ಕ ಫನ್ಸಾಸ್ ಹಬಿಲಿಯನ್ ರುಫಿಯಾಗ ಬಜೆಟ್ ತಿಯ ಹುಷಾಳುವಣಿ ಕೊಂ ಗೊತಕುಂ ಕೊಂ ಮಕ್ಸದೆನ್ ಹಾಸಲು ಕುರವಂತು ಅಳಗೊಂಡ್ಮೆಂಗ್ ಸುವಾಲು ಫದ್ದಾಲ ಜೆಹೆ ಇಜತೆ ರೈಸ್ ಫಿಸಿಕಲ್ ಸ್ಟ್ರಾಟಜಿಗ ಬಯಾಂಕೊಫಾವ ಕಂಕಮ ಬಜೆಟುಗ ಗಿನ ಕಂಕನ್ ದಿಮಾಣುವಾ ಕಮಕಿ ಅಳಗೊಂಡ್ಮೆಂಗೆ ಕಂಬಡುಮೆ ಎಗ್ಗೊತಕವ್ವೆಸ್ ದಿಮೈ ನುವೆ ಮಿಕಂಕ ಫೂ ಬದ್ದಾಣ ಗೊತ್ತೆ ಅಳಗೊಂಡಕ ನುವಿಸ್ನೆ ಬಜೆಟ್ ಫೊತಂಗ್ ಅಳಗೊಂಡ್ಮೆಂ ಬದಾದಿ ಇರುಗ ಬಜೆಟ್ ಫೊತುಗ ಲಿಯಫ್ ಎಬುಹುರಿ ದೇಹಾಸ್ ಕೋವಿಡ್ ನವಾರಾಗ ಸಬುಂ ದೇಹಾಸ್ ವಿಹಿ 21-22 ವಣಹರು ದಿವೆ ದಾವತ ಕುರಿಮತ್ವಿ ಗೊಂಜೋಮ್ಗೆ ವಾಹಕ ಮಿ ಫೊತುಗ ಲಿಯುವಾಫ ಎಬುಹುರಿ ಮಿ ಬಜೆಟ್ ಫೊತುಗ ಲಿಯಫ ಎಬುಹುರಿ ಏಗ ಸಬಬುಂ ದಿವೆ ದಾವತ ಕುರಿಮತ್ವಿ ಇಕ್ತಿಸಾದಿ ದತಿಕಮುಂ ಅರಾಗದು ಮಟ್ಟಕ ಅಳುವ್ವಾ ಬಹುರಿ ಫಿಯೋಳು ತಹಕಿ ಕೊಮ್ಮೆ ಹೆಂಗ್ ಅಳುವಂಜೆ ಫಿಯೋಳು ತಹಕಮ ದೆನ್ ಕೊಮ್ ವಾಹಕೆತ್ತೋ ಕುರಿ ಸರ್ಕಾರಿ ಕಿಯಾಗೆ ಮಿ ದಕ್ಕವಣಿ ಮಿ ಬೇಫುಳುಂಗೆ ಮಿ ಬಜೆಟ್ ಫೊತುಗ ಮಿ ವಾಹಕ ದಂಗಿಜತೆ ರೈಸ್ ಲಿಯುವಾ ಫೆಬುರಿ ಫಿಸಿಕಲ್ ಸ್ಟ್ರಾಟಜಿ ಆಯ್ ಬಜೆಟ್ ದೇಹಾಸ್ ಪಂಚವೀಸ್ ವಣ ಆಹಾರುಗೆ ಫರಕು ಇಂತಿಹಾ ಬಡುಕಂಗ್ ಅಳಗೊಂಡ ಮೆಣ್ಣ ಮಿ ಫಾಹ ಕುರವೆಣಿ ಕೌನ್ಸಿಲ್ ತಕದ್ದೆ ಫಾಸಾ ಗಾನೂನ ಹಿಲಾಫ ಕುಡಗಫಾ ಮಿವಣಿ ಮಿವಸಲಾಗ ದಿವೆ ರಾಜ್ಯಗೆ ಎಮ್ಮೆಹ ಕೌನ್ಸಿಲರುಂಗೆ ತಿಬಿ ಕಂಬಡುವೆ ಇಂತಿಹಾಯ ಮಾಯೂಸ್ ಫೆಫಾ ಇಜತೆ ರೈಸ್ ಅಳಗೊಂಡ ಮೆಣ್ಣ ರೇಗ ಫೆಣಿಗೆಂದಿಯ ಅಳಗೊಂಡ ಮೆಂಗೆ ಬದ್ದಲುಮ್ಗ MDPಗೆ ಫೆಟ್ಟಿ ಮಿ ಜಲ್ಸಾಗ ಇಂತಿಹಾಯ ಕೌನ್ಸಿಲರು ಬ್ಯಾವೆರಿವೆ ಮುಳಿ ರಾಜ್ಯಗೆ ಎಮ್ಮೆಹ ಕೌನ್ಸಿಲರು ಮಿ ಬಜೆಟ ಮಿ ಕಂಬಡು ಅಂತ ಫಾಳ್ ಕೊರಮು ಅಣ್ಣ ಕಮುಂ ಅಣ್ಣ ತಂಗ್ ಅಳಗೊಂಡ ಮೆಣ್ಣ ಫೆಣಿಗೆ ಮಿದಣಿ ಮಿ ಸರುಕಾರ ಹಮಮಗ ಎಳುವು ಮಟ್ಟಕ ಇವೆ ರಾಜ್ಯಗೆ ಎಮ್ಮೆಹ ರೈತು ಮಿ ಒಳುವಾದಾಫ ಮಿ ಬಜೆಟು ಹಮಮಗ ಎಳುವು ಮಟ್ಟಕ ಮುಜಾಹರಾಕೋ ಹಮ್ಮದ ಕುರಜ್ಜೆ ವಾಹಕ ಅಳಗೊಂಡುಗೆ ದುವಾಯಕಿ ಮಿ ಗೌಮ ಅದವ್ವರ ಫಹಿ ಮಾದಮೆ ಮಿಂವರ್ ಕುರವು देवी फुर्सत वाला बड़ा शुक्रिया अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू शुक्रिया इज्जत मेंबर देम फुर्सत मेरोनी महिबदु दायरा की वरबड़ माफ करवा दंगती दायरा की इज्जत मेंबर अब्दुल रशीद शुक्रिया इज्जत रईस सरकार फरातुं देहास फंसवी हुगे बजट हुरल कमट्टक फिनेंस मिनिस्टर मूसा जमीरा अरुणगे नम गया अदी एमनिक अरुण नम गया दायरा नमगा एमनिक फाण सुकुर दंडम अदी एमनिक फाणुगे ए बजटुगा बैरुवे टीम ऑफिस अम मी सुकुर दंडम अदे 5.5 बिलियन रुपयागे बजट इंगेतो मी मिहातन राज्यगे फास कुरा एम्मे बडो बजट लोदेन्ने बयक अडुनीवे बयक दोहकुस कामे रंगुलेन वाण इंगेतो मी कुरिंग एव्वेस बजटक देहास तेरेन देहास अरारागस एबेफुलु वेरिकम हुरीरु ಅಬದುವೆಸ್ ಏರೆಗೊಂಡ ಬಜೆಟಕಂ ಇದುಕೊಳಹದ ಮುಂದನಿ ವಿತನ ಬಿಲಲ್ಲಿಯಸ್ ಬಿಲೆಕ್ ಫಾಸ್ ಕೂರಂದಿಯಸ್ ಮಾಧ್ಯಾಂಗಿತರು ಕೂರಂದಿಯಸ್ ಉರಿಯಾಕಮಕ ಇದುಕೊಳಹದಾಬೆ ಬಜೆಟಕ ಕೊಂಕಮೆತ್ತೋ ಎಮಿಹುಂ ಇದುಕೊಳನು ಹದಾಣಿ ಎಹೆದ್ದು ಫಾಸ್ ಕೂರ ರೈಯತುನಟಕ ಫಾಸ್ ಕೂರಿ ಸಪ್ಲಿಮೆಂಟರಿ ಬಜೆಟ್ ವೆಸ್ ಹಮ ರೈಯತುನ್ನ ಫಾಯ್ದಾವ ಇತ ಕಂತತ್ತಕ್ಕೆ ಕೊಲೆಗೆಂ ವೀರಸ್ ಹಮ ಕಂಡಳಿಗೆ ಹಮ ರೈಬಟನ್ನ ಫಿತ್ತಾದಿ ಬೇಫುಳುಂಗೆ ಇಂಗೇತು ಅಲ್ಲೋ ಇರಾತು ಕೂರ ಫಿಜ್ಜಿಯ ಮಿ ಫೆರೆ ಆಹಾರಕ್ಕೆ ಮುಳಿ ರಾಜೇಶ ಅಳೋಣಗೆ ದಾಯರಾಯ ಮೀಂದೆ ಮುಸ್ತಕು ರೋಸನ್ ಕಮ್ಮಿ ಲಿಬೆಗಿಂದಾನ ಬಜೆಟ್ ಕಮ ಅವನು ಉಮ್ಮೀದು ಕೊರ ರೈಸು ಜುಮುಹುರಿಯಾಗ ಅರಿಯಾಸಿ ಬೌದು ಎಗ್ಗೊತ್ತ ಅವನು ಉಮ್ಮೀದು ಕೊರನಿ ಅಳೋಂಡು ದಾಯರಾಗ
හොරි ෆස්ලාරුග හොරි කන්තත්ත මේ බජටුන් ගින කන්තත්තකින් එම්මෙ බේණුව ෆුරි කන්තත්ත මේ බජටුන් ෆුරි හැමගෙන් දානක් ඒක තෙරේග අලිෆ්දාලු මන්දූග බාරක් ලාස් රූම් ඉරාතු කොර විජ්ජා මේ බජට් තෙරේග අන්න හොර ෆුරි හැමගෙන් දානක යගින් ආත් කොර විජ්ජා දෙලක් රුෆියා ජහාෆා මස්රූ ෆරාෆා තින් හතර හරදෝ කොනෝ නිම්මානි දෙහාස් 520 වන හරුගේ මස්රූ ෆෙරි දෙහාස් 500 මුකුන් ඉරාතු කොරජ්ජා මන්දූගේ अंदोग रयतुं एम्मे बेणुं वाकंतक बार रूम क्लास रूम मंदो रयतुं लिबिगिन दानकम अळोंड उम्मीद कुरं हम याको एररुग एटीएम गे मसक्के अमली मसक्के इराद कुरे विद्या दाद राको विद्या वरंग अव फेरिगिन दान बिकमट्टक अळोंडुगे हवुंड हम सुकुर दन्नम अदुगे रईसा नियतु हम याको एररुगे बांदरु ये मसरू वणी पुरी सरकार रयतुं बेणु नुआगोत एकं कोफ्फ इराद कुरे विद्या मी बजट तेरिंग रयतुं बेणु वागोतं एकंतं हल्लुवेन दान अळोंड दायराग अनेरकम गोवा अलिफ्ताल दिद्दुवकि रयतुं बेणु नुआ फेंबरुगे बादरें हदा रयतुं बेणु एना इदुकोळ एकं को कंडिम्म बेणु नुकुरवे एररुग बंदरुग अळा दोञ्ञೆ लोंचे वेज्जिया गद वेज्जिया दानी हदाकुवमु इरादु कुरे वेज्जिया मी बजटुं एकंतकं हल्ल लिबेගෙන් දාන හමයාකෝ එරරු ජුවාණු එරරුගේ ආබාති වර කුඩේකම් ජුවාණු කුලිවර කුලද ඉරාදු कुरे वेज्जिया मी बजटुं इरादु कुरे वेज्जिया मी फुटसल दांडें එළිගෙන් දාන කමලොಂಡು උම්මීද කුර හමයාකෝ අලිෆ්තාල් ඔමදු වකි මිදිය सरकार मणि बांदर हावा हलाकोल्लाफ इराद कुरे वेज्जिया मी बजटुगे सवबुं ए बांदर रयतुं बेणुं वागोतं ए बांदर निमेගෙන් දාන हिगेतो हमयाकुं एरक गिरा सरहद्दुवस विका निमेගෙන් දාන को उम्मीद कुरं मिररुगे सिही हालत की वरक गोस हालत गोती मी सिही दायरा अंगब असतेक अंग एलियन दुइस्त फंसास इलिमा एक तेरेक नोस्तेक 2 मिलियन मीननी इंफ्रास्ट्रक्चर जा इमारत कुरुमा इराद कुरे विज्जा आ सिही मरकजे रयतुन लिबिගෙන් දානකම අවුන්ට උම්මීද කුරම් දෙංගොති අලිෆ්දාල් දිගුර රුග හුරි ෆරාෆුර බෑවර මසක්කත්ත එව්වස් මසක්කත නුනිමෙ හුරි ඉරාද කුරේ විජ්ජියා මිරරුග බන්දරා එරරුග නර්දමාය අබෝෆෙනා එරරුග අලමුන්දා මිස්කි මේ බජට් එකෝ ඉරාද කුරේ විජ්ජා අන්න හරු තෙරේග එරහු රයතුන්න කන්තන් නිමෙ හිදුමෙ ලිබෙගෙන් දානකම අවුන්ට උම්මීද කුරම් දෙංගොති දායරාගේ වෙරන් අලිෆ්දාල් දංගති අලිෆ්දාල් දංගතිගේ බන්දරු ಅದಂ ಕೊಮ್ಮೆ ಹಾರಕು ಮಣಿ ಬಜೆಟ್ ಜಹಾಫ ಇಂಗೇತು ಎಕೋ ಮಾಳುಗೊಂಡು ಉಮ್ಮೀದು ಕುರನಿ ಮೀ ಬಜೆಟ ಎಕ್ಕೋ ದಂಗತಿಗೆ ಬಂದವರು ಅಣ್ಣ ಹಾರು ಕುರಿಕೊಳು ಫೆರಿಗೆಂ ಗೊಸ್ ರಯ್ಯತುಂ ಬೇಣುಂವಾ ಗೊತ್ತ ಏಕಂತ ನಿಮಗೆನ್ ದಾನಕಂ ಯಾಕೋ ಎರರು ಗಿರುಮುಗ ಮಸ್ಸಲವಣಿ ವರಬೋಡ ಗೋಸೆಫ ಆಮುದ್ ರಯ್ಯತುಂ ದಿರುವಳೆ ಗೆತಕ ವ್ಯಫಾರಿತಕ ವಣಿ ವರಬೋಡ ಗೆಲ್ನುವೆಫ ಯಾದು ಕುರ ವಿಜ್ಜಿಯ ಮೀ ಬಜೆಟ್ ಸವಬು ಏಕಮ ಅಲಿಮಗೆ ಲಿಬೇನಕ ಮಾಳುಗೊಂಡು ಉಮ್ಮೀದು ಕುರ ದೇವಿ ಫುರ್ಸತ ಸುಕುರಿಯ शुक्रिया इज्जत मेंबर दें फुर्सत मेहरबानी हनीमाद दारा इज्जत मेंबर अब्दुल गफूर मूसा जंबे शुक्रिया रईस देहास मंसूरी तनारा खंडालाफा बजट की 56.6 बिलियन रुपया के बजट दावलत के दारानी उन्नानी 16 बिलियन वरे माती गई रईस ये बजट की टैक्स बोर्ड हरद बोर्ड दारानी बोर्ड बजट रईस वेतु मिदिया देहा सब मिदिया आहार हम मिहा में बोर्ड बजट फास्ट गंदी रुगा आलुगोंडु के दायरा के सम वर्गिन कंत कुरंगे बजट का फैसा कशेलिफा वे एहनमस निमिदिया रुगा कुरवनो एवस कमें हम हारांग इस राइस एन कमें कुरेफ का ने एफएसा वीगो एवस दन्नाने मीहकु मिगामुगा ने इस राइस बजट हुस्वजे दिमवर मदवगे इतुरवस फास्ट कुरंजे जिस राइस विफेशे देहा फंसविस नहारो एवस ररकं हिंगाने एवस प्रोजेक्ट मी बजट का जहाफ काने अलगोंडु के दायरा हनिमादुगे वाह के एवस ने अदि फिने हिरिमरदु नावादुगे वाह के एवस मी बजट का लेंग इस राइस अलगोंडु मी देवनी देहास अड्डिया गहार तक अलगोंडु मी देवनी देहास फंसविस दूको नावारस्ते का अड्डिया गहार तक अलगोंडु में दायरुगा दें कमे वांग होती रईसु जमहूरिया हेफुल कमु रईसु जमहूरिया दन्ना बैंक कोद्देउनु कमे वा उसूलकं अलगोंडु मेट्टी मिदनी इस राइस एकी नु रईतुं बेणु मान गोतकी रईतुं बेणु वे एरशकं वे प्रोजेक्ट एरशक फेन्नं बजट का जहीफा ओनतन देखें एक बातन देखेंगे बेणु वे इस राइस आलू में सरकार का कुडर है बोडर है नती भाषा के कोदी फेर इस राइस एकं हेरी रर्रु मिहारो इस फेन्नं हेरी अदिवस वेरिकमं अन्ना नंगलोन में ऐसे मसक के कुरान इस राइस मी देबस वेन्नं हकीकत इस राइस सरकार बदल कुरी सरकार गणई रईतुन मियवरे फाहिकों कंगं कोद्देन में बुने एन नमवे सरकारं एंगारवेगेन दिएरुगा
rayituna vi kamen hama harang istirais evves rarega hinga evves project hinga kuriyaka gossaka nen istirais fennamu midani naum mida rayitunge diriwul manghuri bodate hurasta kurmate wegenda mandaru istirais tax ka nizam fulako itura rayitun tax dakkan jehifa miyadum wani adegi itura verkamang annamum vidalawi aguheyo muda rajyekun libe kannen istirais algon men hen gawmakan e muda hodam vejiya dam vejeni istirais agutan heri 20% 30% adeterege machan arafa istirais rayituna kankan kurawena gote nemiyada ku istirais karantu gagodi evre maanu lefa kom borkoken istirais meolni bilu anneruga dehaskin asrufia komage karantu boduwe stelko yadiyama bunani ei hunu musumim wagote fini musume gawmaka na istirais mi waanwa ulum filuwade wene mihaku mi gawmu ganek rayitu mihaen olanito nuniya injinan olanito ekan dirasaen alome kuran jeni yagim wa kamaki gege karantu bilang itura dehas rufia komage ku miharu dakkan jehekan istirais ei aguheyo karanta ki biluga bilu kura kofi biluga saizu warak kuda ennames karantu bil hama intihaya bodu istirais rayituna dekke waravare ma bodukon kankan hingaya den istirais Isod rangalwana wahaka buni ekankan waraboda faha kurumundani istirais ennames eva rangalen alomendaka fenna kanne fasa chap nukurana me bune fasa chap kurita tingaharu veeru vedu dollaru ga guri nawar rufia bag istirais ommes dimalakun dawyatu guri reserve guri fasa bank kun nam wesadi sovereign development fund un namas nuniya mma teren namas nikun na tive dollaru miha macha medeni istirais e nikutuma ki chap kurun istirais fotuga chap kuri kama nudeunas kommes gotakun eba divei fasa market an eba nikume istirais ennun nama fasa chap kurida tingaharu viruga dollaru gagu duhakus migam nara hisaban aran daka nujani istirais ei MNMS hama inge hagigate mikan oti migota miyadu rajyage reserve ga huri $30 million istirais ei hakurakas kaatakas alon gatu goen echke istirais enun eche benun kurave kan nen istirais nuhtakum fennane $1 million huri waaka ei karuda gonne chen istirais ei benun kurave reserve nun dolafenne eche nun ei alleven eche ves nun istirais eki envima dawlatuge reserve eti duhakus daran nudawara me daragos istirais e daraddiumuge terega alon menne kannen en hafta ge kaadu ves migaumuge reserve ku geneve kam istirais envima algon midannawani dehas fansavis wana har alon menne oti hitamaya vena kekulume oti rajyage hingana evs project ek alon menne ka fenna kannen istirais miyadu rayitun gedaruwari kuruwa budget ke ebuna munda aruga dehas tevis wana har algon men 13 billion rupiah gedaruwari kam harad korin istirais midiya haru 11 billion rupiah gedaruwari kam haradu kam eba dakka istirais nunia PSIB project tang hinga harad ko fe kam dakka adi miyanna haroti 12.4 billion rupiah haradu wanaka kon kametto istirais kuraveni kuri kame fenna kannen istirais adi bohiya wakkamate vidalo mi sarkaru gaburi evsne taniga baba istirais engaharu wegen diei first addi has housing unit alan waudu wegen ga sarkaren istirais me tinetto addi has housing unit alani algon midannawani adi nete social housing ga evs taniga gaburi evs bawa nebbevi fakai ei fennangen hagigen istirais den kinetto hadani konkametto kurane konkametto kuravani istirais hattaves me bunani kuri sarkare ennamos kuri sarkarun koppu rikantatta rajitunge lomacha fennange putte istirais ekankamuge faada rajitunge beve istirais medu sarkaru kumfuritakun dakkan je dividend bodutanun kudawegen yan istirais ei algon menna medu karudaham fennangen hagigen istirais mi karudas belima algon menna ekankam warapoda safe istirais airport company ge faada sateka 50 million no sateka 20 million rupiah heri kudave istirais mi sarkara dakka dividend kudawegen da adadu 30 million rupiah kudawegen edani amaya ekkon diraguge faada 230 million 4 million heri kudave istirais ei fennangen hagigen STM 50 million rupiah dawlata faada nudekke istirais mi kuda adaden istirais mi gota adi hasakon HDC ge evs faada dawlata nulibe istirais dividend gotuga emme faada evs HDC ko nulibe istirais MPL 10 million rupiah sarkaran edakkani evaru dakkane mi tax ge gotuga redwevun sarkarams everes kuda adaden istirais ei kihinetto mikankan gabul kuran istirais mi kumpunya waddamunda kumvunitaka waddamunda mihunge musaraya
දවලතුක රිකරන් හරොත් ඉන්තිහාය බොඩුවගෙන් එදියයි. මේතුවේදී ආර්තනයක දෙබිලියනෙන් හා රුෆියා සරකාර කුම්ෆුනිතකුන්නා දවලතුක රිකරන් හරදුන් බොඩුවගෙන් හිඟජිස් රයිස්. මේ බොඩුවුන්ග සබබුන් සරකාරන් ඉයාදන කුරය වර්ග බොඩති ಗೆಲ್ಲುನ್ ವಾಂಗದನೆ ಇಸ್ರಾಯಿಲ್ ಮಿ ಫೆರೆ ಆಹಾರಕಿ ದೌಲತ್ ಕೋವಿಡ್ ಅಫ್ ರಾಜ್ಯಗೆ ಬಜೆಟ್ ಎಮ್ಮೆ ಬೊಡ ದರವರಿಮಾನೆ ಎಂಗಾರು ಇಸ್ರಾಯಿಲ್ 16 ಬಿಲಿಯನ್ 17 ಬಿಲಿಯನ್ ದೇತರೇಗ ದೌಲತ್ಗೆ ದರನಿ ಹುಣ್ಣಾನೆ ಇಸ್ರಾಯಿಲ್ ಎಂಗಾರು ತರೇಗ ಎವ್ವೆ ಸರ್ಕಾರಕ್ಕೂ ನುಣುಕ ಅವರ ಲೋನ್ ಮಿ ಸರ್ಕಾರ ನಗಾಫಿ ಇಸ್ರಾಯಿಲ್ ಲೋನ್ ದೇಂ ಬೊನಫಿಯಾ ಕೊಮ್ಮೆ ಇಂಟ್ರೆಸ್ಟ್ ರೇಟ್ ಗಾವಿಸ್ ನಗಾ ಜಮಾ ಕುರಮುಗದನೆ ಇಸ್ರಾಯಿಲ್ ನಿಮೆ ಇರುಗ ಏಗೆನ್ ಕುರವೆ ಎವ್ವೆಸ್ ಕಮೆ ಜಯಿತುನಗ ಫೆನ್ನಾಕ ನೋವೆ ಇಸ್ರಾಯಿಲ್ ಮೀ ಕಿಹಾಪಡು ಉಂದಗುದೆತ್ತೋ ಇಸ್ರಾಯಿಲ್ ರೈತುಂ ಬೇಣುವಾಕಂಕ ನೋವೆ ಇಸ್ರಾಯಿಲ್ ರೈತುಂ ಅತುಂ ಇಂತಿಹಾಯ ಫಾಸಾ ನಗಮುಂಗದರಿ ಇಸ್ರಾಯಿಲ್ ಏಕಿ ಫಾಡು ನಂಕಿಯಾಗೆನ್ ಟೆಕ್ಸಾ ಅಣೆಕಚ್ಚಕ ನಗಮುಂಗೋಸ್ ರೈತುನ ಮೇದು ಗೇಂಬೇರಂಡಿಕುಮೆಣ್ಣೆಂಗ್ ಇಸ್ರಾಯಿಲ್ ಕೊಂ ಕಮೆತ್ತೋ ರೈತುನ ಫಸೆಹವೆಗೆನ್ ದಿಯೈ ಕೊಬಾತೋವಿ ವೌತಕಿ ಏನ್ ಎವ್ವೆಸ್ ವೌದೆ ಫುದೇತನೆಂಗ್ ಅಳ್ಗೊಂಡ್ಮೆಂಡಕ ಇಸ್ರಾಯಿಲ್ ನುಫೆನೆ ಇಸ್ರಾಯಿಲ್ ದೌಲತುಗ ಬೌಡುವ ಇಂತಿಹಾಯ ದರನಿ ಅಳುವ ದೌಲತುಗ ಫಾಸಾಯ ಬೋಡುಕೊಂ ಹಿಯಾನ ತೆರೆವ ಮುಂದ ಮಂಜರು ಇಸ್ರೇಲ್ ಅಳ್ಗೊಂಡ್ಮೆಂಡ ಫೆನ್ನ ಉಮ್ಮಿದನಿ ಏಯ್ ಮಿಯದು ಅಳ್ಗೊಂಡ್ಮೆಂಡ ಫೆನ್ನ ಮಿಯೊಂಗ್ ಇಚ್ಚಕಿ ಇಸ್ರೇಲ್ ಸರ್ಕಾರ ತನೆಗ ಇಂತಿಹಾಯ ಕೊರಪ್ಷನ್ ಫಸಾದ ಬೊಡುವೆಗೆನ್ ಗೊಸ್ ಮಿದನಿ ಇಸ್ರಾಯಿಲ್ ಅತುನುಜೆ ಹಿಸಾಬ එකංගති ගොස්සාමිහාර දෞලතුක මුලි බජටුක 30% කි කොරප්ෂන් හේතවා එච්චකමුග වම මෙතන ඉස්රායිල් මී අල්ගොන්ෙන් දක්කන් ජේ වාහක ඊයක සරකාරව ගෝස් වාහක දක්කාම මියදු රජිතුන් සරකාර බදල් කුරීම වෙරිකමන් ආසා රජිතුන්ගේ මෙදුකා හිංගමනුජෙහමා නුතනවස්කම් උෆද්දාකම් උලේකන් අල්ගොන්ෙන් නුජහන ඉස්රායිල් ඊය සරකාර ගෝස්ගේ මේ සරකාර බදල් කුරී එහෙම වෙජ්ජ එවරේ මා රංගල හුරියාකම කුරන් ජෙහෙනි එක මිදනි ගෝහුන් නුබයක් ගොස් රජිතුන්ගේ නුරුහුමා ರೈತುಂಗೆ ಇತುಬಾರು ಮುಳಿ ಸರ್ಕಾರಗೂ ಮಚ್ಚ ಗೆಲ್ಲಿಗೆಂಗ್ ಗೊಸ್ ಬೇದು ಮಗುಮಚ್ಚಂಡಿ ಕುಣ್ಣ ಜೀಫಾ ರೈತು ಮಿತಿ ಬೀಸ್ರಾಯಿಲ್ ಹಮ ಕಂಡಳಿಗೆ ರೈತುನ ಲಿಬೆ ಆಮ್ದನಿ ತಗಂಗ್ ಎಫೋರುವ ಆಮ್ದನಿ ತೌಗೆ ಬೊಡು ಆದದೆ ಸರ್ಕಾರ ನಗಮುಂಗ ಜನ ಇಸ್ರಾಯಿಲ್ ಏಯ್ ಅಳ್ಗೊಂಡ ಮೆನ್ನ ಮೇದು ಫೆನ್ನಂಗ ಹಗೀಗ ಇಸ್ರಾಯಿಲ್ ಮಿಕಂಕವಾದ ತೆರೆಗ ದೆಬಸ್ಸ ವೇಕ ಮೇದಕು ನಂಗ್ ಇಸ್ರಾಯಿಲ್ ಏಯ್ ರೈತುನ ಒಳವಾದಮಕಿ ಸರ್ಕಾರಗ ಒನ್ನಂಜೇನ ಕಮೆ ನೂಂಗ್ ಇಸ್ರಾಯಿಲ್ ಅಳ್ಗೊಂಡ ಮೆಂಗ ಸರ್ಕಾರಗ ದೇಹಾಸ್ ತೇಬಿಸ್ಮನಹಾರು बैंक ऑफ मोल्डीज के डिविडेंड सतेक मिलियन रुपया दीफा अळगोन मेमानी फंसास एटीएम मशीन गंपा मियदु तिमन्ना हुरियार हेगा एटीएम बहट्टान मेमुनि यूजान कुरायरुगा अळगोन मेंगेना फंसास मशीन हेरि मिहारवेस एचित बहट्टंगे तैयार वनी इस्राइल एटीएम की फियार फियारगा हंडु हकुरु विकंग हुन्नेच नु इस्राइल ऑर्डर कुरीमा मशीन उफद्दागेन गेनेस हरकुरम मिजेनी एहमीमा आहारें हादोस नगा मशीन गेनेस हरकुर मट्टका एहमीमा राज्य गिन रतक एटीएम भेट मटक अळगोन मेमानी एफासा बैंक ऑफ मोल्डीज हर दीफा अदि एटीएम तक गेनेसा हर कुरु मसके फरा हिसाब गोवा सरकार बदल गेंदी एन नमस एंगार वगन दियरुगास एटीएम तक अळगोन मेना नुबे हेट्टिगे मियोनी मेजु अलकुरा कमे गोतगा युजान को मुनि राज्य के हुरियारगे एटीएम बाटना मुनिमा मी वाणी बरु जोककं इस्राइल मीकी गबूल कुरवेन कमे नुंग इस्राइल मिकंकं साफ वांजे रयितुना मीकी ओळवा लेवेने हकीकत वेस्नुंग इस्राइल राज्य के क्रेडिट रेटिंग में आरोदी जंक वेट्टी इस्राइल इन्वेस्ट कुराने मिहुने गवर्नमेंट का नेल्लिबे का मिहालत उफेद्दी सरकार इस्राइल बैंक ऑफ मोल्डीज बगावा कुरनी किया निकुमे बैंक के हुरिया बोर्ड मेंबर बदल को हुरिया का कुरी रुगा मियदु कुरी बगावाते फेन्ना करने बेली मसले तहगी के अरु में लोमच का फेन्ना करने इस्राइल वक्मा फसादा के तेरेगा गांव बावैगें कंकं ओलवा लागें मिगौमकी दराफ गौमेगे कियागें दोग होदागें वाहक दक्का यारुगा दराफ ओक्कमे सरकार वेरिंग की बेकुने गवर्नमेंट का नुफन इस्राइल सरकार वेरिंग दतर कुर मट्टका 300 मिलियन वनके रुपया दौलत को बजट मी हारो सरत को इस्राइल ए फंसवी सरु को फेना नरुदमा फैसा इस्राइल दिन कोन दराफ गौमेगे तो मिकेन इस्राइल मिगौमकी दराफ गौमें नु එහෙන් කියාගෙන් වාහක දක්කාගෙන් රජතුන් ඔළුවාලෑගෙන් රොස්සුන්දෝයෙන් අරවාගෙන් වගත්තිබේ හුරියා ෆෑසායෙන් හේදකො මුලි ගවුම ලූටුවාලබොන් ඉස්තරයිස්මගෙන්දනි මිකි බලාගන වෙනකම නූන් කංකන් සාෆෙන් නුවේ හරත්කුරා ෆෑසා ඉංගේකන් නුහුරේ ලියෆෝ ඉංගෙච්චෙන් ඔත්තරිගා ඔන්නනි ඉස්තරයිස් රජතුන්ලක එවානවා ඉංගේකන් ඉස්තරයිස් මිකි නූන් කංකන් කුරංජේන කොල්තකි හාමකම් බොඩුගොතෙක්ගා සල්කාරු හිංගන් ජේනි දුවස් විවරක दुनिया कुरियर बंदे वरक अळगोन में मिदनी फातंग इस्राइल फातक नुदवेन इस्राइल मिगामुगा ओन्नंजेनी डेमोक्रेटिक वेट्टे डेमोक्रेटिक निजाम कंकम बदल को भारतंग अतन रंग मुंदा मंजर अळगोन में फेन्ना मिदनी मीची बयागन वेन कंकम नुंग इस्राइल
ಬಾರಕಿ ಎವ್ವಿಸ್ಮಿಹಗಲ್ತುಗ ಅಬದು ಉನ್ನಾಳೆ ಚೆನ್ನು ಎನಗ ಭಾರತ ಗೊ ಸೆಮ್ಮಿಯಗ ಮಚ್ಚಂಗ ತಿಮಾದನ್ ತಿಮಾ ಇನ್ನಂಜನಿ ಜಲುಗ ಇಸ್ತಿರೈಸ್ e haalatu algon menna gawum fendam jani algon men maaziga ekan takuraruwam gosfayawani ehmima baaruwari kamattaka baaru telega hurumattaka baarutan atan negima e baaruwani timayan dutturaalakan israis migawmuga maaziga wedding e duttura tahammal koffa atibi sarkarun ebo jehe sarkaruga ikhlas kar kamayako masay kuran israis veri kaman annamu muni mmprc ge masal badalame evves kamen nu israis nu es belene belmuga gabil kamen ves misarkar unan israis veri kaman annam wegen buni chagos hodalame bedu hodi chagos vesne beli india sivane vesne evves kamen kore fakanen israis dekki huriya awaka lema fadissa wegen badalugen ediyei kurunu kamen israis dogu hadam ves onan den hadden hududen israis e hududun beruwe muli sarkar dogaka vima rayituna gana takulifa duttura algon menna medu tahammal kuran jeifami wani rayitu misarkaru gane ufawari dirurumen ulen ennam ves undagula dutturala halaku gutere muli gawma rayitum watta lima denen algon menaka mustagu bale maaziyen israi fenna kan onna mi algon menna jeifa bolu dutturale irat kuraviya mikam algon je salame vege migawmaga he verikame kurado he algon menna fennanga je israi rangala kanta kurima algon menna spunana rangale ennamas ekkame sangala nudati gohe bunam mijheni gohe bunaran gohiya rayitum abadu sajani anna komme sarukarakum heo verikama rangalu riveti usulta ekasala rayitum meduga rangalan insafet kamako kankam vegen wala duhe deken israi koraptuna fasada migawmuga mewani intiha bodo vegen amudum misarukaraterega muli dawle bahalage fasanagan kabung iden israi mikankamaki rayitum balaganal kankame no mikankam ebje huttuwen israi mikankam hutti ditikom migawum hinga diumaki migawumuge huriya rayitum vesadi migawum hewde mms benu malgoi migawum miyadu migawum annan ebje israi asken alon mena kankarangalo vegen dani timaya taidu kurati nuni tima taidu nukurati ve emihaka jatirega zati ve emihage kantattakan abbana muli dawlata gawum kharab kurumaki alon men evs mihige horegen wala vesme no israi ikhlas kama tedul kama wafatar kama ko gawma masay kuran jeri isri wakma fasada kura mi huna jatirega fiewal welen jehne rajitung fasa ge je mi hun insaf kurumachan hazil kuran jehne mi debasu men hagigatan israi en namas emanzare no fene alekkas abbanage wakkan kura manzal utris bodo kon alon fenani ei meduge hayat utris dev furta barabala shukriya shukriya izetere member miharu 11 gadi 49 11 gadi fansa 4 menduru namaz ogus jehne emvima ಅವನು ಗಸ್ತುಕೊರನಿ ಮೆಂದ್ರು ನಮಾಜು ಒತ್ತುಷಾ ಎಕಿ ಎಕೋ ಯೋಗತು ಜಲ್ಸಾ ಮೆದ್ಕೊಂಡಾಲ ದೆ ಜಲ್ಸಾ ಫಟ್ಟಾನಿ ಎಕಿಜ್ಜಹಾರು ಫುರ್ದ ಮೊನ್ನಾನಿ ಮೇದುಗೆ ಮಸಕತು ವೋಟ ದಿಯ ಕಂಕಮ ವೋಟಂಗೆ ಹೊಂ ಏಕ್ ಭೋಗ ಅಣಕ್ಯಾಸ್ ಕುರಿಯ ಗೆಂದಾನಿ ಬಜೆಟ್ ಬಹುಸ್ ಏಮ ಮಿಹಾ ಹಿಸಾಬು ಜಲ್ಸಾ ಮೆದ್ಕೊಂಡಾಲ ಅರಬರು ಶುಕ್ರಿಯಾ ಹುರಿಯಾ ಬಿಯಫನು